के रूप में आई जैसे अहाँ सबके समाज में उपस्थित भ गेल छी और अपन मिथिला समाज सेवा संस्था नेपाल से जैसे जुड़ल छी ओकरो सबके हार्दिक अनुरोध करे जा रहल छी। और जैसे देश विदेश में हमरा अहाँ के बेटा पोता सब काम कर रहा है उ सब जैसे हमरा सबके जैसे फोन करके एना करियो देश में एहन अवस्था है अखनी जैसे कुछ सहयोग करियो तो हमू सब जैसे यही समाज के आदमी छी हमरा वाला फोन आयल गा एहन एहन अवस्था जैसे देख के हम सब जैसे अपने सब लोग उपस्थित भयल छी। और शुरू में सबसे पहले जैसे आसन ग्रहण के क्रम में जैसे हम अपने सबसे अनुरोध करे जा रहा छी। श्री गफार मसूरी अंसारी जैसे वार्डाध्यक्ष है वार्ड के ओकरा जैसे आसन ग्रहण करे जैसे मोहम्मद बशीर राइन के जैसे आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध कर रहा छी। श्री दिनेश कुमार मंडल जी के जैसे आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध कर रहा छी। जैसे श्री श्याम यादव जी के जैसे आसन ग्रहण करे के लगी जैसे हार्दिक अनुरोध कर रहा छी। जैसे श्री संतोष शाह जी के जैसे आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध कर रहा छी। रोशन कुमार मंडल जी के जैसे आसन करे के लगी हार्दिक अनुरोध करे छी। जैसे राम एकबाल मंडल जी के जैसे आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध करे छी। जैसे दिलीप कुमार महाराज जी के आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध करे छी। नमस्कार, हमरे नाम से दिलीप कुमार महाराज। और जैसे श्याम ढकाल जी के जैसे आसन ग्रहण करे के लगी अनुरोध कर रहा छी। संजीव ढकाल जी के जैसे आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध कर रहा छी। इसका मियाँ जैसे आसन ग्रहण करे के लगी 4 मिनट से 5 मिनट में कट करके फिर दोबारा आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध करे छी। सोखीलाल मंडल जी के जैसे आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध। पूरन मंडल जी के लगी जैसे आसन ग्रहण करे के लगी हार्दिक अनुरोध कर रही छी। और जैसे दहेज मुक्त मिथिला अभियान जैसे हमरा अहाँ के समाज में जैसे जुड़ गेल छै। दहेज मुक्त जैसे दहेज मुक्त केना के हेतै हमरा अहाँ के समाज में केना के जैसे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ये अभियान सब जैसे हमरा अहाँ के समाज में केना लागू हेतै ते के लागी हम युवा सब हम समाज सब जैसे देश विदेश में संगठन बना के और नेपाल में भी ओकर जैसे केना के समस्या जैसे टरते हटते ते के लागी हम सब जैसे पूर्ण रूप से साथ देला जैसे हम सब सहभागी छी। और एतेक बात नहीं करी देश अपनी जैसे परिस्थिति जैसे बहुते जैसे अति मोहम्मद गफार मंसूरी जी के जैसे अंसारी जी जैसे राहत बांट दे के लागी जैसे हार्दिक जैसे समाज दहेज मिथिला समाज जैसे हार्दिक अनुरोध कर रहा है। धन्यवाद। कहीं हेट हेट कते हल्ला उठे छी वो हमारे थे एक बार लो के अपना घेरा में रहो 2 मिनट में हेट हेट का घेरा कहे रहेला
घेरा में बैठ खड़ा हुई दहेज मुक्त अपन मिथिला समाज सेवा संस्था है यहाँ सुन कहने लगे हमें जे राहत वितरण के लगा तो सरकार नहीं देने हैं तो देश विदेश से जो देने हैं हमने यहाँ के मतलब भाई भतीजा बेटा तरह से कमा लगे सहयोग करके 2,000 रुपये चंदा हेल्प करके संस्था यहाँ से कहने लगा यहाँ पर संस्था का साथ सपोर्ट दे लगी हमारा सुन के मतलब संस्था में हाँ अपन परिचय कहिए तो दिनेश सर ठीक है और जैसे कि और कोई कुछ बोलबे तो अपना परिचय दे चलो खत्म। कोरोना वायरस लगे जो चल रहा महामारी नेपाल में हमरा सबके जे अही में साथी सब हमरे यहाँ के गांव घर के बेटा भतीजा भाई सब जो विदेश में रह रहे वह सब 1 रुपया 2 रुपया कह चीज जमा करे होला देखियो 90-80 डिग्री तापक्रम में विदेश में खट रहे कैला कि हमरा यहाँ के गांव घर में कि हमार बाल बच्चा सुखी से रहे कोई दुख तकलीफ नहीं करे अही पैसा में कोई 5 रुपया कोई 10 रुपया कोई 20 रुपया का जमा के ई सब हम सब जे कार्यक्रम कर रहा छे कोरोना वायरस के जखन महामारी चल रहा है ओके लगे कुछ सहयोग कर रहा है हमरा सब के मेन उद्देश्य है कि दहेज मुक्त करू कि आई काल हमरा यहाँ के जे समाज में जे एगो चल रहा है कि दहेज प्रति एहन जे गरीब है जे ब्याह शादी नहीं कर सके कहू के हम सब एगो आवाज उठौने चाहिए और नेपाल सरकार भी 2 नंबर प्रदेश के जे मुख्यमंत्री वो भी ओकर अभियान निकालने दूसरा में भगल हमरा सबके कि बाल विवाह नहीं करू यानी छोट उम्र में शादी ब्याह हम अहाँ बहन के बेटी के नहीं करू कैला कि छोट उम्र में जखन के ब्याह शादी करे तो की होइए छोट उम्र में जखन के ब्याह शादी करके छोट उम्र में ओकरा बच्चा खुद भ जाए बच्चा जखन के भेले ई बच्चा की होइए कि हॉस्पिटल में तुरंत ओकरा पुगबो पड़े अनेक बीमारी ओकरा उत्पादन भ जाए अहू के लगा हम सब ओकर विरोध कर रहल छी आ जना भगल हमरा सबके अपना सबके गरीब लाचार अपांग व्यक्ति जेठ नागरिक यानी बेसी उम्र वाला सब इहो सब हमरा सबके इन्फॉर्म करबे हम सब दो जब तक होते ओकरा सबके सहयोग करबे कोई भी अनाथ आदमी है अनाथ व्यक्ति है वो हमरा सबके इन्फॉर्म करो इस संस्था पर जिम्मेवारी लगा पढ़ाई लिखाई जे भी होइए कर रहा है बेटा और बेटी दोनों के सम्मान बराबर करू कैला कि हम 9टा जे बेटा रहे और बेटी रहे केते प्यार कर किनको चोट रहे दिल में दर्द होई तही अनुसार ई नहीं कर पड़ले कि हमरा बेटी है तो बेटी के 9टा में प्यार कर आ बाद में कहीं भगल तो ई कह से में बराबर के वो हकदार होई है तो अनुसार से हम बराबर दोनों के सम्मान करियो मान करियो हमरा सब ई संस्था जे चल रहा है नेपाल से नहीं पहले हम कहलिए कि ई संस्था विदेश से चल रहा है और हमरे यहाँ के बेटा भतीजा कुछ संकलन क के सब भेजे हमरा सब लिस्ट पठबे उ सब हम सब गाँव में जाकर और एगो अभियान चलने तो हम अपन अपनो 2 शब्द बंद कर दिलो। नमस्ते नमस्कार।